प्रणाम सबके। हमरो नाम अंशुमान कश्यप छिकै आरो हम भागलपुर के रहै वाला छियै। सबको ये ध्यान देबै कि हम एक अभी मैथिली नहीं बोली रहलो छियै, हम अभी दोसरो भाषा बोली रहलो छियै। एकरा कहै छै अंगिका, जे अंग प्रदेश, जे महाभारत काल में कर्ण जहाँ ओकरा राजा छलै अंग प्रदेश, तो ओकरो उ प्रदेश के भाषा छिकै। अंग प्रदेश में आज के डेट में भागलपुर, मुंगेर, बांका, ई तरह के भाषा, खगड़िया, पूर्णिया, गोड्डा, ई सब जगह भी बोललो जाइ छै। अगर हम इतिहास में जाइए तो मिथिला आज से सैकड़ों हजारों साल पहले बहुत एक समृद्ध राज्य छलै। मिथिला के मूलतः पंडित सिनी छलै, उनका सबके बहुत मान सम्मान छलै देश विदेश में हर जगह। तो अलग अलग प्रदेश के बड़ो बड़ो राजा सिनी या फिर अपनो पास बहुत सारा मैथिल पंडित सिनी के बोलेलकै आ कहलकै तो आबो हमरा कन पुरोहित बनो आरो हमरा सिनी कन रहो। तो ई तरह से हमरा सबके विस्तार होलै। केना मिथिला जे जन्मभूमि छै, मिथिला से निकली करी के सब अलग अलग प्रदेश में रह लगलै। जेना हमरो पूर्वज सिनी बहुत साल पहिने, हमरा हम बस अपनो वंशावली देखै छियै तऽ पता चलै छै कि बहुत साल पहिने हमरा सनी के पूर्वज आबि के भागलपुर में बसलै आरो यहीं पर समृद्ध होलै, एक समाज बनलै। और आज लेकिन एक डोर छै जे सबके बांधने छै मिथिला से, उ छै हमरा सनी के संस्कृति संस्कार, जे आज भी वह पद्धति से पालन करलो जाइ छै। जेना हमरा लगै छै आज से बहुत साल पहिने करलो जाइ छलै। जेना कि कह पारै छियै कि मैथिली भाषा मिथिला क्षेत्र एक मातृभूमि छै, जड़ छै, जेकरा से सारा मैथिल समाज जुड़लो छै और अलग अलग प्रदेश में, अलग अलग देश में, अलग अलग राज्य में बसलो छै। तो बहुमुखी छै मिथिला, बहुमुखी छै मैथिली, बहुभाषी छै, लेकिन ई होला के बावजूद एक तार जे सबके जोड़लो छै उ छै हमरा सनी के संस्कृति। आज भी हमरा सनी के मान्यता की छै कि हर 25 किलोमीटर पर कहलो जाइ छै पानी बदलै छै, हवा बदलै छै, भाषा बदलै छै। हमरो सनी के भाषा बदललै आरो आज के डेट में एकरो बावजूद सब हम बसनी अपना जड़ से वह रंग जुड़लो छियै। और आज देखो यूके में बैठी के तोरा सनी से बात करै छियौ, लेकिन हमरा सनी के कॉमन प्लेटफॉर्म छै जहाँ हम सब एक रंग मिलै छियै, सब उत्सव हम सनी मनाबै छियै एक साथ। तो भाषा अलग बोलै छियै, रहै छियै अलग अलग जगह, लेकिन पालन करै छियै एके सभ्यता के, एके संस्कृति के, एके संस्कार के। ठीक छै, प्रणाम।